مان مرليون وڄايان، ڳوليان پنهنجي ابي کي. جوڳي ٿي مان مرليون وڄايان، ڳوليان پنهنجي ابي کي. ڳوليان پنهنجي ابي کي، ڳوليان پنهنجي امان کي. واهه واهه واهه. جوڳي ٿي مرليون وڄايان، ڳوليان پنهنجي ابي کي. جوڳي ٿي مان مرليون وڄايان، ڳوليان پنهنجي ابي کي. سائين. هو ڳوليان پنهنجي ابي کي، ڳوليان پنهنجي امان کي. ڳوليان پنهنجي ابي کي، ڳوليان پنهنجي پنهنجي امان. جوڳي وڄايان، ڳوليان پنهنجي امان کي. جوڳي ٿي مان مرليون وڄايان، ڳوليان پنهنجي. واهه سائين واهه. ڳوليان پنهنجي ابي کي، ڳوليان پنهنجي امان کي. ڳوليان پنهنجي ابي کي، ڳوليان پنهنجي جوڳي. ڳوليان بس سائين واهه. جي. ابي کي پوءِ ڳول، پهرين ڪانچ سڌي پائي اچين نه. ها. سلوارون ٻڌي پاتي اٿئي. سائين اصل ڳالهه اها آهي ته هن جو جيڪو پيءُ آهي اهو ڊرامن جو شوقين آهي. هن جي پيءُ ارطغرل ڊرامو ڏٺو، هن کي ترڪي وڃڻ جو شوق ٿيو، پوءِ غير قانوني رستي سان وڃي پيو. ٻي سيزن ۾ نڪتو آهي، 5 سيزنون هن ڊرامي جون پوريون ٿي ويون. ڪرلوس عثمان پورو ٿيڻو آهي، پڻس جي خبر ناهي. جي. اڇا، توهان جوڳي ٿي مان مرليون وڄايان، ڳوليان پنهنجي ابي کي، ڳوليان پنهنجي ابي کي، ڳوليان پنهنجي امان کي. جوڳي ٿي مان ابي کي، ڳوليان پنهنجي. جوڳي ٿي مان مرليون وڄايان، ڳوليان پنهنجي ابي کي، ڳوليان پنهنجي ابي کي، ڳوليان پنهنجي. جوڳي ٿي مان مرليون وڄايان، ڳوليان پنهنجي مان کي. سائين ڳالهه اها آهي استاد، منهنجو ماءُ پيءُ گم ٿيا، تنهنجو ڪير گم ٿيو آهي؟ ڍولڪ وارو چريو ٿي ويو آهي. توهان کي اها خبر پئجي وئي ته هن جو پيءُ ڪيئن گم ٿيو. جي. هن جي ماءُ جي توهان کي مان هسٽري ٻڌايان. جي. هن جو پيءُ جيئن ويو هفتي کان پوءِ رات جو اها نڪري وئي، اڃا تائين خبر نه پئي آهي. جوڳي ٿي مان مرليون وڄايان، ڳوليان پنهنجي ابي کي، هو ڳوليان پنهنجي ابي کي، ڳوليان پنهنجي امان کي. جوڳي ٿي مان مرليون وڄايان، ڳوليان پنهنجي ابي. بس. ملي ويو، ملي ويو. ها؟ هن جو پيءُ ملي ويو. ملي ويو؟ پوءِ سامهون بيٺو اٿئي. مبارڪون، مبارڪون. ابا، جي. هن جو پيءُ ملي ويو، توکي ڏي خبر، تو وارو پيءُ موٽي آيو، امان ٻي شادي ڪري ڇڏي. استاد ڳالهه ته ٻڌو. جي. مان شيپر سڃاتا آهن، سوير توهان جادوگر ٿي آيا آهيو. جي. ڇا اصل ۾ جادو؟ اسان جو جادو نه هليو، ان جي لاءِ سوچيوسين اسان فيلڊ مٽايون، جيئن نجما صاحبه فيلڊ مٽائي آهي. سائين ڪنهن جو جادو نٿو هلي، ڪنهن جي سنگنگ نٿي هلي، پر روزي ته ڪرڻي آهي سڀني کي. پر هينئر اسان کي ته ائين لڳي پيو بغير چاٻي جي گڏو پيو ڊانس ڪري. پر ڳالهه ته ٻڌو استاد خان صاحب. جي. توهان ابتو پجامو ڇو پائي آيا؟ بس رستي مان اچان پيو، پوءِ ماڻهن ٻڌايو ته توهان جي شلوار شايد ڪونهي ڪا، اتي ئي تار تي ڪنهن جي ٽنگيل هئي، مان کڻي آيم، سڃاڻيو ڪنهن جي مائي جي آهي. اڳي ته ڪنهن ٻارن جي توهان هوندي. هڪڙو شاگرد هوندو هو، هاڻي وري هي ڍولڪ وارو به گڏ رکيو جي اٿو. ها، هي شاگرد رکيو آهي، هي نئون شاگرد آهي. ڪرائي تي آندو آهي پٽ، دول جو رينٽ وڌندو ته جي، تون جي. وڃ دول ڏي وڃ واپس. جي، توهان وٽ مهمان الائي ڪير ڪير آهن؟ مهمان اسان وٽ ميڊم راهيلا ٽوانا آهي، वाह वाह। फौजिया मस्तानी आहे। वाह वाह। ऐं साम्हूं जा नजमा काविश साहिबा वेठी आहे। वाह वाह। राहिला टवाना साहिबा आप जब डिप्टी स्पीकर थी उसी टाइम में मुझे आंखें थी। इहा ना है। ना है उस्ताद, ये ना है वाइट बाल। ते राहिला साहिबा जब आप अरे बाबा ये ना हेॾां वेठी आहे सेंटर वारे सोफे। राहिला साहब आप जब आप डिप्टी स्पीकर थी माशाल्लाह आप बहुत पावर इस्तेमाल किया, हम आपको देखते थे। शुक्रिया। कैसे देखते थे आप? तो पैदाइशी नाबीना है। नहीं उसी टाइम में मैं आंखें थी, ये तो गुर्बत की वजह से जब से इमरान खान की हुकूमत है हमारी आंखें चली गई। अच्छा। मुझे तो ये लग रहा था कि हॉस्पिटल से भाग कर आए हैं, प्राइवेट हॉस्पिटल का बिल नहीं दे सके। भाई राहिला साहब मैं क्या बताऊं, मेरे भाई को उसने ताले को पकड़ा, ताले में उसको करंट लगा। अच्छा। हम हॉस्पिटल ले गए, उसने कोरोना में उनको दाखिल कर दिया। खुदा की तुझे मार पड़े, ताले का करंट लगा है उसको। हाणे सवेर तव्हां हिकिड़ो माई भागी जो असांजो फोक सॉन्ग आहे जोगी थी मां मुरली वॼायां, ॾाढे सुठे तरीक़े सां फौजिया मस्तानी ॿुधायो। तव्हांजो कहिड़ो ज़रूरु उहो ई कलाम था ॿुधायो? सही, असां ते पीमा गुमून असां त ॻाईंदा हुआ, असां कहिड़ी ख़बर हिते केरु ॻाए वियो। एॾा सुठा कलाम असांखे चिपड़ी अख़्तर ते ॿुधाए थी फौजिया मस्तानी साहिबा। फौजिया मस्तानी साहिबा, हा हा। फौजिया साहिबा यकीन कयो तव्हां जंहिं महिल ॻाईंदा आहियो न, यकीन कयो फौजिया साहिबा, हा मां हे लांतिर थी बि नथो सघे। हो सुहिणी आहे बाबा, हे बाक़ी अंदरि हिते तो टंगे पियो आहे। हा जी जी, इहा वेठी आहे फौजिया मस्त। फौजिया साहिबा, फौजिया साहिबा ख़ुशि आहियो? ॿियो ख़ैर आहे? इहो साईं यकदारो आहे, हेॾां वेठी आहे, इहो यकदारे सां पिया ॻाल्हायो। मां अधु आहियां, मां ख़बर न आहे। हे मां घुमां थो पियो, हे सां सिधो हिते आयुमि, हिते आयुमि। हे नजमा काविश आहे, हे जेको आहे सो पंहिंजो राहिला साहिबा आहे, हे जेकी आहे हाय हिते भला छो खिलियो? ख़ुशबू अहिड़ी आहे, छो जो फनकार जी फनकार सां ई दिलि लॻंदी आहे। एहसास महरूमी या शिकार इंसान। जी जी। हाणे तव्हां हेॾां वेहो जी, त असां आख़िर में कलाम ॿुधंदासीं फौजिया मस्तानी साहिब। हा अबा ढोलक वारा तूं वञ, असांजो पंहिंजो आहे विजय भाई ढोलक जी। आख़िर में बि सुर सां मोकिलींदा, सुर सां। हा तुझको अपना नाम बनाया तो वो मेरा नाम नहीं, आज तू गैर सही प्यार से बैर सही, तेरी आंखों में मेरे प्यार का पैगाम नहीं, तुझको अपना नाम बनाया तो मेरा नाम नहीं। जेका ज़बान कंदा कयो उहा पूरी कंदा कयो। तव्हां जो सुर सां मोकिलींदासीं, बेसुरो करे मोकिलियो, हुनखे हाणे वेहो। इहो सुर त न हो। वञी महिरबानी साईं। दोलार बि घर ताईं वॼाईंदो पियो आहे। हा भा, हुनखे त अलाह विहार हिते बाबा। हुननि खे को ढोलकार को फनकार कोन थो मिले, हिनखे को ढोलकारो कोन थो मिले, ॿई अहिड़ा गॾिया आहिनि। जी त हाणे हिकिड़ो कमु कर, बाक़ी हिन खां मुछूं वठी ॾियो, रसो वठी पाई खावां। तोखे शर्म नथो अचे कमीना, लख लानती मुंहं में। सही है, कैमरा मैन हो। हां ये कैमरा मैन हो, कैमरा मैन आवड़ा हो। हुसैन शेख जो पुट बि असां जो बुझो बुझो लगी वेंदो आहे कॾहिं कॾहिं। ता हुसैन शेख जे पुट ॾे हलिया विया। अच्छा, उन ते हथ फेरियल आहे न तव्हांजो? जी साईं। पीउ ते पुट ते, पीउ ते।